हेलो। हेलो, ते का करत हस? गोबर काम करत हूँ ऑफिस में। हाँ? लैपटॉप में काम करत हूँ, लैपटॉप में। अब ते तो जानथस, मोर ऑफिस के कारोबार पूरा मोरे हाथ में रहिथे। अउ मस्त एकदम एसी में बैठ के ठंडा ठंडा लागत मस्त। का दिन भर काम करत हूँ, करत हूँ कहत रहिथस। अतक काम करके तैं का करबे? मोरो बर टाइम निकाल ले कर। काम करहूँ तभे तो पैसा कमाहूँ। पैसा ले तोला घुमाए बर लेगहूँ। मॉल जाबो, मॉल सीधा। कहीं कुछ ले लेबे साले, जतना लेना रही ततना। ते कहना का चाहत हस? मैं तोर पैसा ले शॉपिंग करथों? मैं तोर पैसा के खातिर जुड़े हूँ, ते ए कहना चाहत हस? कहाँ के बात ला कहाँ ले गिस वो? कहूँ लेके नहीं जात हूँ, तोर सच्चाई आज सामने आ गई, तोर दिल के बात आज सामने आ गई। सुन ना, अतेक प्रॉब्लम है मोर से और मैं तोर पैसा खर्चा करवात हूँ, त तैं मोला छोड़ दे ना। ठीक है। का? तैं मोला छोड़ना चाहत हस? तोर दिल के बात आज सामने आ गई। तिही ह त केहे हस छोड़ दे कहिके, त छोड़ दे रहे हूँ। मैं छोड़े ला कहिया त तैं छोड़ देबे का? मैं कुआं म कूदे ला कहिया त कूद देबे का? तैं छोड़ना चाहत हस ना, त आज सब खतम करथों, तोर मोर ब्रेकअप। सुन तो, सुन तो। ओ, काट दिस यार फोन ला साले, अब कैसे करूं? ओकर सहेली के पास फोन लगा के देखन, उही ल कहूं भैया ओला मनाए बर। हेलो। सुन न रे, तोर सहेली ह मोर सन फोकट के झगड़ा करके मोर से ब्रेकअप कर लिस रे। एक कन ओला मना ना, देख ना कैसे करथे ओहा ते। पूजा तोर ले ब्रेकअप कर लिस? से जोजवी टूरी हे ओहा, तोर जैसे अतका अच्छा लड़का ला, जो इतका हैंडसम हे, जो इतका चालाक हे, जो इतका दिलदार हे, ओकर ले ब्रेकअप कर लिस ओहा। ते ओला मना ना रे, मैं कतका ओला मया करथों, ओला बता ना भैया ते हा। हव, थोड़ा समझा जल्दी। ते चिंता झन कर, मैं अभी ओकर ले बात करत हूँ। हव, हव। नमस्कार दोस्तों, कुछ कारणवश यह वीडियो पूरा नहीं बन पाया, तो इसके लिए मैं माफ़ी चाहूँगा। और अगर आपको यह वीडियो अच्छा लगा हो तो हमें कमेंट बॉक्स में ज़रूर बताएं, और अच्छे कमेंट आए तो मैं इस वीडियो का क्लाइमेक्स भी बनाऊँगा दो चार दिनों बाद। अभी कुछ कारणवश यह वीडियो नहीं बन पाया, तो अच्छा लगा हो तो लाइक कर दो यार, और हमारे चैनल को सब्सक्राइब कर दो, जिससे क्या होगा कि हमारा जो नया वीडियो है वो आप तक जल्दी ही पहुंच पाएगा। तो सब्सक्राइब कर दीजिएगा। धन्यवाद।